राम राम भी सारया नै, एक और नए व्लॉग में आप सबका स्वागत है। आशा है आप सब स्वस्थ होंगे, मस्त होंगे, खुश होंगे। तो भाई, दिन की शुरुआत हो जाए सूर्य देवता के साथ ही, तो बहुत प्यारा लागे है। गर्मी में तो दुश्मन लागे है, इसा लागे है जण सब कुछ ही होए है। फिर मैं लागी अपनी प्रेस के, धोए कपड़े तह बनाने बना दिए थे, प्रेस के पड़े थे, यो मेरा काम रह रहा था। तो माणस गुड़िया भेज के मैं लागी थी प्रेस के, मन्ने बैठाई इनका प्रेस, जण जण से प्रेस के थे, ज़्यादा नहीं थे, सर्दी में ज़्यादा नहीं होते हैं, सर्दी में हो कम, तह के बत्ती हो हैं, अर न्यू हल्की हल्की कहीं का थोड़ी थोड़ी हंडानी हो, इसा न्यू लागे खां ये थोड़ा सा सही सा कपड़ा है, घणा पहरा ओढ़ना है, तो उनका सारा का मैं हंडा दिया करूँ। थोड़े से कपड़े में शाइनिंग आ जा है, जितना मेरा टाइम हो ना उस हिसाब से कर लिया करूँ। बढ़िया, बत्ती टाइम है तो मैं तकरीबन सारा का हंडा दिया करूँ, और ना तो थोड़ी भी हंडाऊँ। फिर मैं लागी थी अपनी तुरपाई का। यो जो बनाया था मैंने कॉलर, यो मैंने आज इब्बे दिन में देना है, 10-11 बजे ती दे के आणा है। तो मैं इसका लागी थी साइड फैड, साइड फैड तुरपाई करण। मैं कहा जो तागा तुगा खंडाएगा पे इकट्ठा ही, फिर बाद में झाड़ू काढूंगी। मैं इसमें लागी थी तुरपाई करण धूप में बैठ कर ना, धूप का मजा मैं पूरा जितना मेरे ते लिया जा, क्योंकि फिर मैं मशीन पे बैठ जाऊँ, मशीन ने बाहर काढ लूँ तो काम नहीं होता। कदे बाहर कदे भीतर करनी पड़े है, फिर कदे कित्ते छां कदे कित्ते घाम, कदे कित्ते छां कदे कित्ते घाम। फिर मैं मशीन ने छेड़ा, पर मशीन में बैठे बैठे पां इसे ठर जा हैं। तो जहाँ तै मैं सुबह जो काम इसे हूँ धूप में बैठन के सुबह सुबह मैं वे कर लियूँ हूँ। तो सुबह सुबह की धूप बहुत ज़रूरी हो है, इससे विटामिन डी मिल रहा है, सबने बेरा होगा, कोई मैंने नई बात नहीं बताई है। फिर इसने करके न सारा इसके तागे तुगे काढ़ कूढ़ के न फुर्सत तै ये एक था बढ़िया मजा लिया। पहला मन्ने आड़े पी बैठ के टावटे में चाह, फिर मैं लेके बैठ गई थी इस कुर्ते ने। फिर एक और छोटा छोटा सा काम था, अड़े बैठे बैठे मैंने वो भी कर लिया था। यो करके न ये काम निपटाए मैंने बैठ के न। तुरपाई हो जाए, एक बार तुरपाई तागा डालना हो जाए, रोशनी में तो ऐसा हो जा खां तागा फैट दे सिन डाल देंगे, सारा कापा कर लिया करूँगी मैं। और फिर जब तागा ना घलता ना, जब मेरा पट्टा है ना, जब नानी याद आवे है, जब फिर नहीं हो जाना ना, एक भी कुर्ते का नहीं करूँ। फिर सारा तुरपाई तुरपाई करके मैं लागी थी झाड़ू बुहारी का करण, मैंने ठा ली थी झाड़ू सारे का निकालनी बढ़िया तरीके तै। पोचा मैंने काल लाए दिया था, जहाँ तै आज बढ़िया बढ़िया रगड़ के ही बस झाड़ू झाड़ू लगाऊंगी, क्योंकि खुद करे है ना तो गंदा इतना ना होता। काम वाली पे करवाओ है इनने, काम वाली तो कदे किंगे न बाड़ जाए, कदे किंगे न बाड़ जाए, इनका तो यो ही काम हो है। झाड़ू बुहारी करना बहुत बढ़िया बात हो है, एक गृहिणी के लिए तो बहुत ही अच्छी बात हो है। पता नहीं भाई आजकल क्या हो रहा है, बड़का में क्या हो रहा है, नई जनरेशन में क्या हो रहा है, काम करके खुश नहीं है बिल्कुल भी। हमने तो इन कामां में आवे है ज्ञान, न्यू कहते यो भी कोई ज्ञान की बात, या भी कोई मजे की बात हुई है। मजे तो जीवन में और बहुत सारे हैं लेने के। ले भाई, ले लो थमने जो मजे लेने हैं। फिर मैं नहा धो ली थी, अपना चोगा पानी कर लिया था और मन्ने कर लिया था पार्सल तैयार और मन्ने यो ले जाना था। और फिर साथ में ठा लिया मन्ने कूड़ा, मेरा मशीन वाला कट्टा भी भर रहा था, डस्टबिन भी भर रहा था, तो मन्ने सारा जो है निकाल लिया था, नीचे रख जाएंगे, क्योंकि कूड़े वाले की आवाज़ आने लग रही थी और मन्ने डाकखाने भी जाना जरूरी था। उड़े फिर 1 बजे के बाद काम नहीं होना था, फिर वो करे नहीं है। तो आज फिर रह जाए पार्सल मेरा। मैं पहुँच गई थी पोस्ट ऑफिस पार्सल करने। यो भाई आम ते आई बार के मन के मन के मन के मैं मीन में काट दे। पाछली बार मेरी टेप रह गई थी, मैंने टेप खड़े पा टेप खरीदी, आज मैं टेप भी ले आए, सारे ना लपेट भी ले आई, फिर भी नहीं मिला जी, कोन्या होवे। मैं भाई ऐसा मत करी, भी क्या ना कर दे, अगली बार देखूंगी। कहता है जी इन में ना जावे, हर बार करया करता, कई साल हो, 3-4 साल हो गए इसने मन्ने इस धोरे करवाते ने। न्यू कहा, पर बार न्यू लिया हो। मैं कहा, भाई, तने न्यू तना बताई। कहता, इब जी इसने डिब्बे में लाया करियो घाल कने, क्योंकि इसकी लंबाई चौड़ी नापण में नहीं आती है। ले भैया, अगली बार जो कर तू कहे, मैं न्यू कर लूँगी, तेरी ये माननी पड़ेगी, काम तो करना ही पड़ेगा। आते आते मैं रुक गई थी, पहुँची मंडी में, रास्ते में पड़े थी सब्जी, कोई रह नहीं रही थी, कई दिन हो गए थे। मन्ने ली सब्जी फिर, मका भाई मिर्च ते गेरे दे रूंगे मैं, सब्जी वाला धनिया मिर्च ते गेरे आया करे, कहता जी 100 रुपये किलो धनिया रे, मिर्च ते फूक के दे तू, म्हारा भीतरला तो फूक, ऊँ तो फूकना लाग रहा, भीतरला तो फूक के दे। सारी सब्जी भी सर्दी में सारी सब्जी पता नहीं कहने क्यों ना सस्ती हो रही, कोई सब्जी सस्ती नहीं थी। मन्ने आके ना पड़ा, फिर अपनी चाह पानी चढ़ा ली थी, और जो सब्जी ले हुए सारी सेट लाग गई थी करण। चाह एक तरफ चाह रखी, एक तरफ गुड़िया का दूध रख्या गरम होना, और एक तरफ रख दिया मन्ने खट्टा दही जमान थी। और ये थी भाई पोली हाउस की शिमला मिर्च, बहुत ही बढ़िया, बहुत ही उत्तम क्वालिटी की, घणी बढ़िया क्वालिटी की। 5-6 दिन ते नाइयां हो गए, और न्यू की न्यू हिन मका बना भी ली, और लाल पीली और साइज भी बहुत बड़ा बड़ा था। फिर मेरे याद आई अदरक, तो मैं ल्या री हूँ, अदरक गेर दूँगी। चाह में बिना अदरक के स्वाद नहीं लागती। मन्ने सब्जी सारी रख दी थी, इनने धो धो के काटी जांगी, धो धो के फिर वो करूँगी मैं। लेकिन मन्ने ये कर दी थी फ्रिज में सेट सारी, जुकर भी हुई मेरे तै। फेर मन्ने कर दिया था अपना दही का जमाण का जुगाड़। मन्ने घाल्या था गुड़िया का दूध। या रंडो मेरी चाह भी उबलण लाग री थी बहुत, बहुत आण की कहती, "मन्ने भी ले ले, मन्ने भी ले ले।" मैं कहा, "आजा तू भी, तन्ने कित पाछे छोड़ूंगी।" नून दही मिला दिया था खाटा मन्ने, उस तै उड़ा दी थी सोड़। और अपनी चाह दूध धर लिया था मन्ने अपनी प्लेट में, गुड़िया का अर अपना, और लेके फुर्सत तै बैठ कर हमने मम्मी बेटियां ने पी चाय दूध। और फिर मैं लागी कटिंग का, मन्ने काढ लिए थे दो सूट, तुरपाई का ठा के ल्याणा था, सलवार पकड़ा के आणी थी। और फिर उसके बाद करया किचन का काम। तो बोलो राम राम।